नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। वसपोल भगवान अरहत सम्यक सम्बुद्धयात सादर वन्दना। श्रद्धेय गुरुवर धम्मावती गुरुमांयात सादर वन्दना। थकालिपिं गुरुमांपिन्त सादर वन्दना। अथे थन झायादीपिं सकल उपासक उपासिकापिं, अथे धर्मकीर्ति फेसबुकं प्रत्यक्ष प्रसारण स्वयादीपिं व बोधि टेलिभिजनं स्वयादीपिं श्रद्धालु उपासक उपासिकापिन्त निरोगी जुइमा, दीर्घायु जुइमा धकाः मंगल मैत्री कामना यानाच्वना। थौं मिति 2080 साल माघया 4 गते बिहिबार अष्टमीया दिं खः। प्रत्येक ल्यय्‌या अष्टमी दिं पतिकं जिपिं प्यम्ह गुरुमांपिं नं, श्रद्धेय वीर्यवती गुरुमां, सुभवती गुरुमां, वन्नवती गुरुमां व जि प्यम्ह गुरुमांपिन्सं चय्‌म्ह महाश्रावकपिनिगु बारे कना वयाच्वना। चय्‌म्ह महाश्रावकपिं धकाः धाल भगवान बुद्ध उपासक उपासिकापिं, भिक्षु भिक्षुणी, थ्व प्यगू परिसर ला, भिक्षु भिक्षुणी, उपासक उपासिकापिं, थ्व प्यगू परिसरयात चाहिँ थःथःगु क्षमता अनुसार वसपोलपिन्के दुगु गुण अनुसार चाहिँ एतदग्गपद बी अथवा अग्रस्थान धयाः बियातःपिं चय्‌म्ह। चय्‌म्ह मध्येले चाहिँ उपासक उपासिका भिक्षुणीपिं थ्व स्वथःया बारे चाहिँ जिमिसं कने सिधल। आः बाकी दनिपिं भिक्षुपिं, भिक्षुपिं मध्ये नं थौं जितः चाहिँ न्हय्‌म्हम्ह भिक्षु लकुन्तक भिक्षु, वसपोलया बारे चाहिँ जिं कने त्यना। लकुन्तक भिक्षु धकाः चाहिँ न्हापां हे नां दुगु मखु ला, थ्व भगवान बुद्धया पालय् श्रावस्ती धयागु नगरय् चाहिँ छगू एकदम सक्षम परिवारय् जन्म जूम्ह व्यक्ति छम्ह दु। वय्‌कःया नां छु ले धकाः धाःसा भद्दिय। भद्दिय धाल ग्वम्हसिया भद्दियपिं बाखं कने, उखुन्हु महिनाय् नं भद्दिय भन्ते बाखं हला। पञ्चवर्गीय भिक्षुपिं मध्ये नं कौण्डन्य, वप्प, महानाम, असज्जि, भद्दिय नं दु नि ला। व मखु कि थ्व भद्दिय धयाः धाल चाहिँ थ्व अलग्गम्ह हे व्यक्ति का ला। व चाहिँ थः सम्पन्न परिवारय् जन्म जूसां नं वया चाहिँ थः परिवार मरु। तर परिवार मरुसां चाहिँ छन्हु भगवान बुद्धयाथाय् वनाः उपदेश न्यनाः ला, भगवान बुद्धया उपदेश न्यनाः चाहिँ वया तसकं मन प्रसन्न जुयाः चाहिँ व अन भगवान बुद्धया उपदेश न्यनेसाथं थः मन प्रसन्न जुयाः अन हे प्रव्रजित जू। अथे प्रव्रजित जुयाः जीवन हनाच्वंगु अवस्थाय् छन्हु ला व गामय् बिज्याःबलय् भगवान बुद्ध जब प्रव्रजित जुल, वया न्हापाया गृहस्थी नां ला भद्दिय खः ला। अले प्रव्रजित जुइ धुंकाः चाहिँ प्रव्रजितपिन्त छेँया नां चाहिँ त्वःताः हानं अलग नां बी का। ला जिमिगु नं प्रव्रजितबलय् नां अलग, अले छेँया नां अलग। थथे व भद्दिययात चाहिँ भगवान बुद्ध प्रव्रजित यानाः बिज्याये धुंकाः छु नां तल ले धकाः धाःसा लकुन्तक भद्दिय धकाः चाहिँ नां तया बिज्याः। लकुन्तक धाःगु छु ले धकाः धाःसा चिधिकःम्ह जुयाः चाहिँ भगवान बुद्ध व भद्दियया नां हे लकुन्तक भद्दिय धयाः तया बिज्याः। अले छन्हु लकुन्तक भद्दिय ला गामय् बिज्यानाच्वंबलय् छम्ह गणिका नापलाःगु लँय् ला। व गणिका चाहिँ व लकुन्तक भद्दिय चिधिकः खंगु कारणं चाहिँ वसपोलयात चाहिँ गिजय् यानाः हेपय् यानाः न्हिला बिज्याः। व गणिका न्ह्यूबलय् झीत स्वयाः मेपिन्सं गिजय् यानाः न्हिला झीत छु जुइ? तं पिहां वइ, मछाः थें जुइ, भचा मछिं थें जुया वइ नि। तर व लकुन्तक भद्दिय भन्ते नं व गणिका थःत गिजय् यानाः न्हिला न्ह्यूसां नं वसपोलं तं नं पिकया बी मज्याः। वसपोलं अन छु सय्‌का बिज्यात ले धाःसा गुम्ह गणिकां न्ह्यूबलय् व वा खन नि। व वा खनेदय्‌क न्ह्यूबलय् चाहिँ व वा स्वस्वं स्वस्वं चाहिँ व गणिकायापट्टि व थःगु शरीरय् दुगुपट्टि क्वँय् अस्थि खंका बिज्याःगु का। व अस्थि खनेसाथ हे लकुन्तक भन्तेत छु जुल? उकी गुलि नं क्वँय् दु व अस्थि कंकाल धाइ नि, कंकाल दु, जिके नं दु धकाः वसपोलं चाय्‌का बिज्याः। ला, अथे चाय्‌का बिज्याये धुंकाः चाहिँ वसपोलं अस्ति संज्ञा धकाः उकिया भावना यायां यायां चाहिँ अनागामी जुल। ला कंगाल झीसं स्वयेबलय् ला कंगाल एक खनेसाथ हे झीसं जूसा क्वँय् खनी ला? ला त्वपुयातःगु छु खनी? रूप खनी नि ला। तर वसपोलं चाहिँ रूप मखंगुसे गथे कि झीसं बिचाः याइबलय् चाहिँ छु याइ ले, लकुन्तक भन्तेके छकलक क्वँय् खन धकाः बिचाः याइ नि ला। झीपिं छुं जुयाः हस्पिटलय् वन धकाः धाःसा झीगु शरीरय् छु दु? ला, हि, क्वँय्, छेंगू दु नि ला। तर एक्सरे यानाः स्वल धाःसा एक्सरेलय् छु क्यनी? क्वँय् क्वँय् क्यनी नि ला। झीसं खनीबलय् एक स्वइबलय् क्वँय् क्वँय् जुइ नि। शरीरय् याःसां क्वँय् अप्वः क्यनी। खः कि मखु? तुतिइ क्यंसां नं क्वँय् निं क्यनी नि ला। अथे धाःथें वसपोलं अन चाहिँ व गुम्ह गनेकाः थःत गिजय् यानाः न्ह्यूसां नं तं मचासे छु खन? अस्ति भाव ला, अस्ति संज्ञाया भावना यायां यायां अन हे अनागामी जूगु। अनागामी जुइ धुंकाः वसपोल भगवान बुद्धया उपदेश न्यनेसाथ हे श्रद्धा उत्पन्न जुयाः प्रव्रजित जूम्ह खः नि ला। अले छु जुल? गनेकाः न्हिलसाथ हे वइत स्वयाः चाहिँ वया अस्ति संज्ञाया भावना यायां यायां चाहिँ अनागामी जुल। अनं लिपा ला गथे सारिपुत्र भन्ते भगवान बुद्धया अग्रश्रावक गुम्ह जप ल्हाः धकाः नं धाइ नि ला। वसपोल सारिपुत्र भन्ते सुया उपदेश न्यनाः मार्गफल प्राप्त याना बिज्याः? असज्जि भन्ते ला। भगवान बुद्धं थःम्हं 6 वर्ष तक दुष्करचर्या यानाः बोधि ज्ञान प्राप्त याना बिज्याये धुंकाः दकलय् न्हापा थःम्हं प्राप्त यानागुपति बोधि ज्ञान पञ्चवर्गीय भिक्षुपिन्त कना बिज्याः नि। व पञ्चवर्गीय भिक्षुपिं मध्ये दकलय् कान्छाम्ह असज्जि भन्ते। असज्जि भन्तेया उपदेश न्यनाः गुम्ह सारिपुत्र जुइम्ह व्यक्ति, गृहस्थीबलय् नां छु? उपतिस्स। उपतिस्स व कोलित, गुम्ह मौद्गल्यायन भन्ते जुइम्हय्सिया नां गृहस्थीबलय् कोलित, अले सारिपुत्र भन्तेया पहिलेया नां छु? उपतिस्स। इपिं निम्ह पासापिं मिले जुयाः छु प्रतिज्ञा याः ले धकाः धाःसा, झीपिं निम्ह मध्ये सुनां न्हापालाक ज्ञान प्राप्त याइ, मतलब ज्ञानया खँ सीकि, वं चाहिँ मेम्हय्सित कनेमाः नि धकाः चाहिँ इमि निम्हय्सिं करार लानाः ला प्रतिज्ञा यानाः चाहिँ इमि निम्ह छुटे जूबलय् राजगृहलय् असज्जि भन्ते भिक्षाटन बिज्यानाच्वंगु खं ला उपतिस्स। व परिव्राजक खनेसाथ हे छु जुल? ओहो, थ्व असज्जि भन्तेत स्वयेबलय् ला गय् शान्तपूर्वक इन्द्रिय संयम जुइक चाहिँ भिक्षाटन बिज्यानाच्वन। व भिक्षाटन बिज्यानाच्वंम्ह गुम्ह असज्जि भन्तेके छुं न छुं ज्ञान ला प्राप्त जुइ धुंकल थें च्वं स्वयेबलय्। आः जि वय्कः वसपोलथाय् वनाः हे जि ज्ञानया खँ न्यंवनेमाल धकाः गुम्ह उपतिस्स ला वसपोलया ल्यूल्यू ल्यूल्यू वनाः राजगृहय् नं भिक्षाटन कयाः भिक्षा नया बिज्याये धुंकाः बल्ल सारिपुत्र भन्ते जुइम्ह उपतिस्स ला व परिव्राजक चाहिँ भन्ते, छपिं सु खः, मला छपिनिगु ज्ञान छु खः, छपिं सु गुरुयापति अन्तरय् च्वनाः चाहिँ ज्ञान प्राप्त याना बिज्याना, छपिन्त स्वयेबलय् तसकं शान्त खने दु ला, इन्द्रिय नं संयम धकाः न्यना बिज्याःगु का। अथे न्यना बिज्याःबलय् असज्जि भन्ते छु धया बिज्याः? जिमि गुरु चाहिँ शाक्य कुलया शाक्य पुत्र गौतम तथागत खः। वसपोल हे जिगु गुरु खः। ला, वसपोलके जि प्रव्रज्या जुयाः वसपोल जिगु गुरु खः धकाः धया बिज्याःबलय् अय्सा वसपोल छपिनि गुरु छु वाःदी ले धकाः हानं उपतिस्स परिव्राजकं न्यना बिज्याः। ला, अथे न्यना बिज्याःबलय् असज्जि भन्ते छु धया बिज्यात? छु धया बिज्याः? वसपोलं छु धयाबिज्यात ले धकाः धाःसा, छपिन्सं गुलि नं प्राप्त जूगु ज्ञान खः, जितः नं छकः कनाबिज्याहुँ धकाः उपतिस्स भन्ते हानं न्यनाबिज्याःगु खला। अय् न्यनाबिज्याःबलय् गुम्ह असज्जि भन्ते खः, भन्ते छु धयाबिज्यात धाःसा, जि नं न्हूम्ह भिक्षु खः। जि नं नकतिनि नकतिनि सय्‌का वइम्ह खः, तर भगवान बुद्धं गथे कनाबिज्याइ खः, अथे जिं चाहिँ छन्त कने मफु धकाः धयाबिज्याःबलय् व उपतिस्स परिव्राजकं छु धाल ले धाःसा, छपिनिगु गच्छे अनुसार, छपिनिगु सक्षम अनुसार गुलि कने फु खः उलि कनाबिज्याहुँ, उके चाहिँ जिं बुझे यायेगु, थुइकेगु फुक्कं ज्या जिगु धकाः धयाबिज्याःबलय् असज्जि भन्तेजा संक्षिप्त छु धयाबिज्याःगु ले धकाः धाःसा, ये धम्मा हेतुपभ्भवा तेसं हेतुं तथागतो आहं तेसञ्च यो निरोध एवंवादी महासमणोति धकाः थ्व गाथाया छगू लाइन जक कनाबिज्याःबलय् गुम्ह सारिपुत्र भन्ते जुइम्ह खः। व उपतिस्स परिव्राजकं गात भन्ते गात, जिं थुल, छपिन्सं छु धयाबिज्यात्यंगु खः व जिं थुल धकाः चाहिँ व छगू लाइन जक कनाबिज्याःबलय् चाहिँ गुम्ह उपतिस्स ला व परिव्राजक चाहिँ मार्गफलय् प्राप्त जुल। ला गुलि गुलि भिक्षु, भिक्षुणी, उपासक, उपासिकापिं गथे ले धकाः धाःसा भगवान बुद्धके डाइरेक्ट उपदेश मन्यंसे चाहिँ भन्तेपिं गुरुमांपिन्के न्यनाः नं मार्गफल प्राप्त याःपिं दु ला। व मध्ये चाहिँ सारिपुत्र भन्ते चाहिँ गुम्ह असज्जि भन्तेके न्यनाः चाहिँ सोतापत्ति फल प्राप्त यानाबिज्यात धकाः धाःसा, अथे थ्व लकुण्ठक भन्ते नं गुम्ह सारिपुत्र भन्ते नकतिनि कना नि ला, भगवान बुद्धया जःपा लाः धकाः ला, अग्रश्रावक। व सारिपुत्र भन्तेया उपदेश न्यनाः लकुण्ठक भन्ते अरहन्त जुयाबिज्याः। ला, दकलय् न्हापा श्रद्धा गन उत्पन्न जुल? भगवान बुद्धया उपदेश न्यनाः भगवान बुद्धया प्रति श्रद्धा उत्पन्न जुयाः अन हे प्रव्रजित जुयाबिज्यात। अनं लिपा गणिका थःत गिजय् यानाः न्ह्यूम्ह गणिका खनाः चाहिँ अन अस्ति संज्ञाया पति ध्यान अभ्यास यायां यायां अन चाहिँ अनागामी मार्गफल प्राप्त जुल धकाः धाःसा सारिपुत्र भन्तेया उपदेश न्यनाः चाहिँ अरहन्त जुयाबिज्याः। ल, अले उकी मध्ये भगवान बुद्धं छन्हु चाहिँ थें चतुपरिषद धकाः भिक्षु, भिक्षुणी, उपासक, उपासिकापिनिगु बिचय् भगवान बुद्धं भिक्षुपिं, ल, जिगु बुद्ध शासनय् दुपिं भिक्षुपिं ला सुमधुर, मधुर स्वरय् चाहिँ दकलय् अग्रम्ह, अग्रस्थान अथवा एतदग्ग पदवीम्ह भिक्षु सु ले धकाः धाःसा लकुण्ठक खः धकाः भगवान बुद्धं घोषणा यानाबिज्याःगु का। छुके एतदग्ग पदवी लकुण्ठक भन्ते? मधुर स्वरय्, ल। अले व मधुर स्वर चाहिँ वसपोलं गबलय् छु यानाः व कारण प्राप्त जुल धकाः धाःसा विपस्सी बुद्धया पालय् ला गुम्ह लकुण्ठक भन्ते छम्ह कोइली जुयाः, कोइली पंक्षी स्यू ला, कोइली धकाः धाल स्यू नि ला। पंक्षी जुयाः जन्म जूबलय् ला थः मस्तय् लागि चाहिँ साःपति अँ मस्तय् लागि धकाः ज्वना वयाच्वंगु का व कोइली। तर क्वय् स्वःबलय् विपस्सी बुद्ध सहित भिक्षु संघपिं भिक्षाटन बिज्यानाच्वंगु खं। ल, झी नं थन पिने गुबलें गुबलें असनय् भन्तेपिं भिक्षाटन बिज्यानाच्वंगु खं नि ला, पात्र ज्वना। खनीबलय् झीसं छु याइ? थःके दु, थः दक्ष अनुसार झीसं भिक्षाटन बिया वइ नि। अथे व गुम्ह पंक्षी कोइली चाहिँ मला थः मस्तय् लागि धयाः चाहिँ साः अँ हःपति नं क्वय् चाहिँ विपस्सी बुद्ध सहित भिक्षु संघ भिक्षाटन बिज्यानाच्वंगु खंबलय् व कोइली छु यात ले धकाः धाःसा भगवान बुद्धया वरिपरि चाहिँ व उडे जुयाच्वंगु का। चाःहिलाच्वंगु भगवान बुद्धयात। चाःहिला बिज्याःसाथं भगवान बुद्धं थ्व कोइली छाय् जिगु दायाँ बायाँ चाःहिलाच्वन धकाः थः दिव्य चक्षुं स्वया बिज्याःबलय् विपस्सी बुद्धं थुइका बिज्यात कि थ्व कोइली चाहिँ थःम्हं हयागु अँ जितः दान बी मास्ति वःगुलिं खनी धकाः थुइकाः वसपोलं थः उपस्थापक ला अशोक भन्तेयात स्वया बिज्याःबलय् वसपोल भन्ते नं विपस्सी बुद्धं स्वइ बिज्याःपति भाव थुइकाः ला विपस्सी भन्ते ल्हातय् चाहिँ पात्र तइ बिज्याःगु। व पात्र तइ बिज्याःसाथं गुम्ह कोइली थःम्हं थः मचातय् लागि साहु अँ धयाः ज्वनावःपति व पात्रय् तयाः चाहिँ व उडे जुल। ला, उडे जुयाः व च्वय् च्वनाः उडे जुयाच्वंबलय् चाहिँ भगवान बुद्ध गुम्ह विपस्सी बुद्ध चाहिँ थःत प्राप्त जूगु अँ छखे लिक्क फ्यतुनाः चाहिँ व भप्या बिज्यात। व खंबलय् झन्डै व कोइली छु जुल? मन तसकं लय्ताल, जिं ब्यूगु चिज चाहिँ वसपोलं चाहिँ भप्या बिज्यात धयाः तसकं लय्तानाः ला, व चाहिँ अन उडे जुयावन। व गुम्ह ला थः मचायात हःपति, मस्तय्त हःपति अँ चाहिँ विपस्सी बुद्धयात दान ब्यूगु व कोइली ला, उकियापति आनुभावं भिं याःगु कर्मया लिच्वः छु जुल? वसपोल चाहिँ लकुण्ठक भन्ते ला जुया बिज्याःबलय् चाहिँ वसपोलया सः चाहिँ मधुर स्वर जुयाः चाहिँ भगवान बुद्धं छु जुल? भन्तेयात एतदग्ग पदवी बिया बिज्याः सुमधुर स्वरय् ला। व ला कोइली जूबलय् का। झीगु जन्म धयागु ला आदि अन्त का ला, निर्वाण मथ्यंतले गय् जन्म, गय् योनि थ्यने झीसं मस्यू का। व छु यायेमाल? झी थःथःम्हं दय्केगु जुल का। अथे धायेथें थ्व ला पंक्षी जुयाः का। अले मेगु छगू जन्मय् काश्यप बुद्धया पालय् लकुण्ठक भन्ते चाहिँ छम्ह सिकःमि। सिकःमि धाल छु जुइ? सिया सामान दय्कीपिं ला। मेज, टेबुल, दराज दय्कीपिं नि। व सिकःमिया नायः जुयाः जन्म काःगु का। छगू जन्म छु जुल? कोइली जुयाः, अले मेगु जन्म चाहिँ काश्यप बुद्धया पालय् चाहिँ लकुण्ठक भन्ते सिकःमिया नायः जुयाः जन्म जूबलय् का। अबलय् व सिकःमि छु यात ले धकाः धाःसा महाकाश्यप भन्ते परिनिर्वाण जुया बिज्याये धुंकाः वसपोलया अस्थि धातु तयाः चाहिँ चैत्य दय्केगु धकाः सिकःमितय्त चाहिँ नक्सा कोरे याःगु जू, चैत्यया नक्सा। अथे कोरे याःगुबलय् चाहिँ आः व सिकःमि नायः जूगु कारणं चाहिँ उइत जिम्मा ब्यूगु का। वं दय्कूगु नक्सा अनुसार चाहिँ काश्यप भन्तेया अस्थि धातु तयाः चैत्य दय्केगु धकाः। अथे जिम्मा ब्यूबलय् चाहिँ वं नक्साय् छगू दय्कूबलय् चाहिँ चीगः यानाः दय्का ब्यू जू। नक्सा दय्कूबलय् चाहिँ वं तःगः यानाः दय्का क्यन, तर अस्थि धातु दय्का ब्यूबलय् चाहिँ व चैत्य चाहिँ चीगः जूगु कारणं चाहिँ व काश्यप बुद्धया पालय्, काश्यप बुद्धया अस्थि धातु तयाः गुगु व चीगःगु चैत्य दय्कल नि, उया मन छु जुल अन? मन कय्कुन नि। न्हापा चाहिँ छु जुल? तःगः दय्कू धयाः यात, दय्के सिधःबलय् छु जुल? वं चीगः यानाः दय्कू उकियापति विपाकं चाहिँ छु जुल धकाः धाःसा लकुण्ठक भन्ते चाहिँ चिधिकः जुयाः जन्म जू। स्वयेबलय् छकूचा थें च्वं ला? खः कि मखु? व सिकःमि जुयाः जन्म जूबलय् ला वं अय्‌पति कर्म भोग यायेमाली धयाः वं बिचाः याइ ला? याइ मखु जुइ नि। झीसं नं चिचिधं चिचिधं याना नि, तर झीसं बिचाः याइ मखु नि। उकियापति लिच्वः वयेबलय् चाहिँ तःधं यानाः भोग यायेमाली धकाः। व लकुण्ठक भन्ते चिधिकः जूगु कारण चाहिँ छु जुल? काश्यप बुद्धयापति अस्थि धातु तःगुपति चैत्य। थःम्हं चित्र च्वःबलय् चाहिँ, नक्सा च्वःबलय् तःगः, लिपा छु जुल? चीगः याःगु कारणं चाहिँ वसपोल चाहिँ चिधिकः जुयाः जन्म जू। अय्‌जुयाः भगवान बुद्धं चाहिँ कर्मया बारे छु कना बिज्याःगु? कर्म धयागु चिज ज्या का। ला, गय् ज्या याइ झीसं, प्रत्येक दिनय् झीसं गय् ज्या याना नि, कि कुशल कि अकुशल ज्या याना नि। झीसं गुलि नं थःगु जीवनय् गुलि नं यानाच्वनी नि, शरीर, वचन, मन, थ्व स्वंगू द्वारं प्रत्येक क्षण क्षणय् छु याना नि, कि शरीरं याना नि, कि वचनं याना नि, कि मनं, थ्व स्वंगू द्वारं चाहिँ झीसं कुशल अकुशलया ज्या यानाच्वनी। अले व ज्या याइबलय् चाहिँ थःम्हं ज्या यानाच्वनीबलय् जिं छु ज्या यानानु धयाः होश तयेके फय्केमाः। झीपिं होश मतले छु दइ? कुशल स्वयाः अकुशल। बांलाः अप्वः याइ कि बांमलाः अप्वः याइ झीसं? अप्वः यानाः बांमलाः याना नि झीसं। खः ला, चाः नि। व बांमलाः याये सातमय्, चाये सातमय् छु यायेमाल? थ्व बांमलाःगु खः, थ्व यात ला थुके लिच्वः सुनां भोगे यायेमाली? जिं हे भोगे यायेमाली। मला, व थुइकल ला छु जुइ? झीपिं अकुशलं अलग जुइ कि मजुइ? अथे भगवान बुद्धं ला कर्मया फल बीगु समय हिसाबं चाहिँ कर्म प्यथी दु। हला, 1 नम्बरया छु ले धकाः धाःसा दिट्ठ धम्म वेदनीय कर्म। व धाःगु छु ले धकाः धाःसा आःया आः हे झीत फल बीगु। फल धयाः व बांलाःगु जक मखु कि थःम्हं छु ज्या यात, बांलाःगु ज्या याःसा बांलाःगुया फल बी, बांमलाःगु याःसा उकिया फल छु जुइ? बांमलाःगु जुइ हं। आःया आः फल जुइ धकाः धाल झीसं ला छगू उदाहरणया लागि का। झी सुं व्यक्तिं नं झीसं बांलाःगु ज्या का, महापरित्राण हे यात धाल। मला, गुलिसिं कठिन हे यात धाल का। अले झीसं सुइत सःती? थःथितिपिं सःती, पासा भाइपिं सःती नि, खः कि मखु? खः ला। अले पासापिन्सं छु धाइ ले झीत? महापरित्राण, कठिन, अयो बांबांलाःगु ज्या याःपिन्त छु धाइ? साधु, साधु धयाः साधुकार बी, छं ला तसकं बांलाः यात धकाः चाहिँ झीसं साधुकार बी कि मबी, झीगु प्रशंसा याइ कि मयाइ? व आःया आः हे दु फल मखु ला। अथे हे थ्व कुशल याः थें अकुशलय् नं झीसं छु धाइ? मेपिनिगु खुयाकाल, धन सम्पत्ति मेपिन्त स्यात धकाः धाःसा, व फलानाम्हं ला थें थें स्यात का धकाः धाइबलय् झीगु निन्दा याइ कि मयाइ? बांलाःगु याःसा झीगु प्रशंसा अन हे याइ, बांमलाःगु याःसा अन हे छु जुइ? निन्दा याइ नि। उलि जक याइ ला? मनू स्याःपिन्त ला सरकारं हानं छु याइतिनि? दण्ड बीतिनि का। खः कि मखु? व आः हे, आः यानागु पति कर्मया फल आः हे झीसं भोग यानागु खः कि मखु? अथे 2 नम्बरय् छु ले धकाः धाःसा उपपज्ज वेदनीय कर्म। ला, झीसं छुं नं ज्याखँ याये धुंकाः, छुं नं कर्म याये धुंकाः चाहिँ छुं समय लिपा, छुं दिं लिपा, छुं महिना लिपा, अथे छुं वर्ष लिपा, मखुसा चाहिँ मेगु जन्मय् छाय् छु याके झीत थःम्हं यानागु पति कर्मया फल भोगे याके कि मयाइ? याइ ला। गबलय् चाहिँ भचा लिपलाक नं जुइ, गबलय् आः आः नं जुइ नि। दिट्ठ धम्म वेदनीय कर्म आःया आः हे फल भोगे याकीसा, थ्व उपपज्ज वेदनीय कर्म छु याइ? छुं समय लिपा चाहिँ झीत भोगे याकी हं। बांलाःगु याःसा बांलाःगु हे भोगे यायेमाल, खः कि मखु? बांमलाःगु याःसा बांमलाःगु भोगे यायेमाल। अथे 3 नम्बरय् चाहिँ छु कर्म ले धाःसा अपरापरे वेदनीय कर्म। ला, झीपिं गबलय् तक निर्वाण मथ्यने, अबलय् तक झीसं छुं नं याःगु कर्म चाहिँ झीत छु याइ? समय स्वयाः, ह्वःताः स्वयाः छु जुइ? झीत बिचय् बिचय् कर्म घ्वानाच्वने का, ला, फल बियाच्वने का। सुं मनूया चाहिँ छु धाइ, गय् बांलाक मेहनत यानाः ज्या यानाच्वने, आः थ्व पूरा जुइ थें च्वंसा बिचय् छु जू वइ? झी ज्या स्यने कि मस्यने? व अपरापरे कर्म ब्यूगु पति फल जुल का। गुलि गुलिसिं यायां यायां ज्या स्यंसां नं छकः निकः बिचय् बिचय् छु जू वइ? स्वात्त ज्या मिले नं जुइ नि ला। व छु ला? थःम्हं न्हापा यानागु कुशल कर्मया पति फल का। ला, अथे उखुन्हु चाहिँ नि झी थ्व 28 गते ला शनिबार जू, थौं नं न्यान्हु न्ह्यः जू घटना लुमं झी चन्दागिरी चाःहिउम्हपिं, फुक्कसिनं स्यू होला। नेपाल क्यान्सर हस्पिटल ला, धम्मावती गुरुमां क्यनाबिज्याःगु हस्पिटलय् च्वंम्ह ला, डाक्टर सृष्टि तिवारी धकाः मिसाम्ह डाक्टर का। ला, वइ भाःत नं छु जुल? डाक्टर, व नं डाक्टर का। वया काय् छम्ह 4 वर्षम्ह बते। अथे म्ह्याय् चाहिँ 6 वर्ष। मस्त निम्हय्सियां नं चिकुला बिदा धकाः चाहिँ थःपिं नं बिदा मिले यानाः थ्व 28 गते ला चन्दागिरी चाःहिलाः अन चाहिँ चितलाङ वनेगु धयाः प्लानिङ दय्काः चाहिँ थः जन्मदाता मां बाःयात नं ला, व मिसाम्ह डाक्टरया मां बाःयात नं ब्वना यानाः जम्मा खुम्ह मिले जुयाः चाहिँ छगू गाडी, थःपिनिगु गाडी च्वनाः चितलाङ वं। ला, चितलाङय् वने धुंकाः चितलाङय् वंवं वंवं चाहिँ लँ तसकं घुम्ति हं। अले व घुम्ति चाहिँ वंवं वंवं चाहिँ लँ ग्यानापुसे च्वनाः तःगः ल्वहं छगः नं चाहिँ व पांगराय् चाहिँ अड्के जुल। अले गुम्ह व जिं नं झतै नि डाक्टर सृष्टि। वं चाहिँ उइ श्रीमानं छु धाल, व चक्का चाहिँ पन, व ल्वहं नं छं ल्वहं छकः लिका हुँ धकाः चाहिँ थः गाडी चले यानाच्वंम्ह थः श्रीमानं धयाः चाहिँ व सृष्टि डाक्टर चाहिँ खापा चाय्‌काः क्वहां वनाः व ल्वहं लिकाःगु का। जुन पांग्रा अर्के जुयाच्वंगु दु नि, पांग्रायात अर्के जुयाच्वंगु, व ल्वहं लिकाये छाय्‌त व गाडी न्ह्यःने वनेमाःथाय् चाहिँ व गाडी गन वन? ल्यूने वन का। ल्यूने वनाः ब्रेक लगे मजुयाः चाहिँ व गाडी चाहिँ अन 100 मिटर फिटय् चाहिँ कुतु वनाः चाहिँ थः म्ह्याय् छम्ह चाहिँ झ्यालं कुतु वनाः अन 100 मिटर क्वय् चाहिँ कुतु वन का। व गाडी हानं अन मद्यूसे छु जुल? अन नं हानं 500 किलोमिटर क्वय् कुतु वनाः चाहिँ थः श्रीमान, थः जन्मदाता मां बाः, अथे थः काय् प्यदँ दुम्ह पतिं क्वय् घटनास्थलय् गाडी नं काचाकुचुक, इपिं प्यम्ह अन हे मन्त। अथे मदये धुंकाः व गुलि नं 100 किलोमिटर कुतुंम्ह पति थः म्ह्याय् भचा छटपटे जुयाच्वं, म्वानाच्वं का अबलय् तक। वं चाहिँ उखें थुखें ग्वाहालि फ्वनाः चाहिँ वं छु यात, एम्बुलेन्स हयाः थः म्ह्याय्‌यात ज्वनाः चाहिँ थन बैदा हस्पिटल स्यू ला बल्खु। अन वासः यायां यायां व म्ह्याय् नं मन्त। उखुन्हुसिन जूगु घटना ला झी फुक्कसिनं न्यने धुंकल जुइ थ्व। अथे म्ह्याय् थः हस्पिटलय् यानाः मदुबलय् चाहिँ उइत छु जुल जुइ? थःगु न्ह्यःने फुक्कं थः परिवार एकछिनं हे छु जुल? सिधःगु का। ला व छु ले धकाः धाःसा अपरापरिवेदनीय कर्म नं जुइ फु का व। छाय्‌धाःसा गबलें गबलें यानाः हे झीसं सी मखु नि। इमिसं अथे सी माले धकाः स्यूसा इपिं चाःह्यू वनी ला? वनी मखु नि न। अय्‌जुयाः झीसं याना वयागु कर्म ला आः नं झीसं न्हापा छु याना वयागु झीसं मस्यू नि। झीसं छु धाइ? मचाय्‌कं जिं गय् बांलाक ज्या याना, जि फुक्कसिनं भिं भिं जुइमा धयाः यानाच्वना, तर जितः हे मभिं, जिगु हे बांमलाः धयाः झीसं छकः निकः झीगु मनय् वइ कि मवइ? व बांमलाःगु याःम्ह चाहिँ झन झन च्वय् च्वय् थाहां वनी धकाः धाइ नि। व गुलि नं जुयाच्वंगु पति खः ला। थःम्हं बांलाक यानाः नं थःत बांमलाःगु धयागु चाहिँ व छु जू? न्हापाया जन्मय् झीसं याना वयागु फल चाहिँ छु बियाच्वं? झीत भोग याकाच्वंगु का। व गुम्ह बांमलाःगु ज्या यानाच्वन, तर उया उन्नति प्रगति जुल धकाः झीगु मनय् वइ नि गबलें गबलें। वं आः याःगु पति मखु का। न्हापा पिना वःगु पुसा चाहिँ छु जुयाच्वन? उइ बांलाःगु पुसा पिना वल, बांलाःगु फल नयाच्वन का। खः कि मखु? आः वं बांमलाःगु फल नयाच्वंसां नं आः पुसा गय् पिनाच्वं? बांमलाःगु नि। खः कि मखु? व बांमलाःगु कारणं वं हानं मेगु जन्मय् छु जुइ? निर्वाण मथ्यंतले उइत आः वं बांमलाःगु याःगु चाहिँ लिपतय् वं भोग यायेमाली। झीसं बांलाःगु यानाच्वना, तर झीगु बांमलाःगु जुयाच्वंगु छु जुल व? न्हापाया पति झीसं याना वयागु, पिना वयागु पति कर्म का। व झीसं चाय्‌कल ला झीत दुःख जुइ मखु। हँ? आः नकतिनि धयागु व चन्दागिरीया पति घटना। आः उइत छु जुल जुइ व डाक्टरत? थःगु न्ह्यःने फुक्कं व नं भ्याक्सिन बिदा मिले यानाः बल्ल बल्ल मिले यानाः चाःह्यू वंपिं नं। इमिगु अपरापरिवेदन कर्म नं जुइ फु, खः कि मखु? छम्हेसिगु कर्म मेपिं नं ताने याःगु जुइ फु का व। ल, अथे भगवान बुद्ध थःम्हं ल, 6 वर्ष तक घोर तपस्या याना बिज्याये धुंकाः नं बोधि ज्ञान प्राप्त यानाः थः बुद्ध जुया बिज्याये धुंकाः नं भगवान बुद्ध 12गू विपाक भोग याना बिज्याःगु दु नि, खः कि मखु? भगवान बुद्ध थें जाःम्हं ला विपाक भोग यायेमाः धाःसा झीपिं थें जाःपिन्सं भोग याये माली कि म्वाली? माली ला। अथे 3 नम्बर, 4 नम्बरया पति कर्म छु ले धकाः धाःसा अहोसी कर्म। ला, थ्व चाहिँ झीसं ज्या याइ, फल ब्यूसा बिल, मब्यूसा छु जुयावनी? भुस जुयावनी का, अहोसी जुयावनी का। गथे कि उपमाया लागि चाहिँ अंगुलिमाल। ला, अंगुलिमालं गुलि मनू स्याः? 999। हजारत छम्ह जक पाक मनूत स्याना जूनि, खः कि मखु? गुरु दक्षिणाया लागि। अंगुलिमाल उलिमछि मनू स्याःसां नं जेलय् च्वनेमाः ला? उइत मृत्युदण्ड ब्यू ला? मब्यू नि। वं याःगु कर्म छु जुल? व लिपा वं थः याये सिधये धुंकाः वं छु जुल? मार्गफल प्राप्त जुइ धुंकाः उइत गुलि नं जेलय् तयेगु, मृत्युदण्ड ब्यूगु पति उयो कर्मयो भोग चाहिँ छु जुल? भुस जुयावन कि मवन? अहोसी जुयावन नि। तर ला, थः मार्गफल प्राप्त जुइ धुंकाः नं अंगुलिमाल भन्ते जुया बिज्याये धुंकाः भिक्षाटन बिज्याःबलय् गामय्‌पिन्सं अपां कय्‌का हः कि महः? छ्यं तज्याक हः ला? खः नि ला। अपात्र थ्यना गुलिसिं छु धाल, जिमि मां स्याःम्ह पतिं थ्व, गुलिसिं चाहिँ जिमि बाः स्याःम्ह, गुलि जिमि मस्त स्याःम्ह धयाः भिक्षाटन बिज्याःम्ह मार्गफल प्राप्त जुइधुंकूम्ह अंगुलिमाल भन्तेत नं व कय्काः छ्यं तज्याका हःम्ह अपां व धइगु छु ले धकाः धाःसा उपपज्जवेदनीय कर्म का। ला, वसपोलं व हे जन्मय् छु याना बिज्याः? भोग याना बिज्यात नि, भचा समय लिपा जक भोग याः वनी। गुलि गुलि कर्म चाहिँ भुस जुयावन, गुलि गुलि छु जुल? भोग याये माल नि। खः ला, थ्व पिगु कर्म मध्ये न्हाचः झीसं ला लकुण्ठक भन्ते छम्ह कोइली जुयाः नं थःम्हं यानावःगु पुण्यया प्रभावं छु जू? शाक्यमुनि बुद्धया पालय् मधुर स्वरय् एतदग्गपर्वे कयाबिज्याः। व नं छु कर्म ले धकाः धाःसा वसपोलं 1 लाख कल्प न्ह्यःने यानावःगु बांलाःगु भिंगु कुशलया आनुभाव चाहिँ छु जुल? एतदग्गपर्वे ला मधुर स्वरय्। व छु कर्म धकाः धाःसा अपरापरवेदनीय कर्म। व जक नं मखु, थः सिकःमि जुयाः थःम्हं थथे यानाः दय्काबी धकाः नक्सा कोरे यानाः चाहिँ थःगु मन मभिंगु कारणं छु जुल? चिगौ चैत्य दय्काः वयाः लकुण्ठक भन्ते जूबलय् छु जुल? चिधिकः जुयाः जन्म जुइमाल। ग्यानापु कि मजू, कर्म धयागु यातर सिधल गबलें जुइ मखु। ला, झीसं स्वयेबलय् सुनानं मखं धकाः चाहिँ झीसं बांमलाःगु नं यानाच्वनी, खः कि मखु? मेपिन्सं खंक चाहिँ बांलाःगु याइ, तर मेपिन्सं मखं, छु मखं जिं याये का धकाः झीसं शरीरं नं प्रहार यानाच्वनी, वचनं प्रहार यानाच्वनी, मनं नं योजना दय्काच्वनी नि। ला, व योजना गुलि नं दय्कू खः, व गुलि नं शरीरं याइ खः, वचनं याइ, व फुक्कं थःम्हं हे भोगे यायेमाः। बांलाःगु प्यू, बांलाःगु भोगे यायेमाली, मखु ला, कुशल या, बांलाःगु यात ला उकी लिच्वः छु वइ? झीत बांलाःगु हे वइ। मेपिन्त दुःख बिया, ला, म्वाःमदुगु ज्या सना जुल धकाः धाःसा उकी लिच्वः नं झीत दुःख जुया वइ। अथे जुयाः ला झीसं थौं लकुण्ठक भन्तेया उपदेश न्यनाः झी नं थन महिनाय् ला, चिकु सानं चिकु मधासे छलपोल छिकपिं बिहारय् झायाः थःम्हं मेहनत यानातःगु थःगु हिचःतिया कमाइ ला दान छगू निगू जूसां नं शासनय् च्वना बिज्याःपिं गुरुमांपिन्त दान बी धकाः दान बियाः थन वयाः थःम्हं शील पालना यानाः अले एकछिन जूसां नं एकचित्त यानाः झीसं थ्व उपदेश न्यनाः ला भावना ला दान, शील, भावना थ्व स्वगु त्रिपुण्य पूरा जूगुपति आनुभावं अथे झीसं नं छुं न छुं ज्या याइबलय् थः होश तयाः कुशलय् मलाकुसे थः अकुशलय् लाकाः थःम्हं गुलि नं जीवनभर झीसं ला कुशल ज्या यानागुपति हेतुद्वारा चाहिँ फसा थ्व हे जन्मय् मार्गफल प्राप्त याये फयेमा। मखुसा चाहिँ मैत्री बुद्धया पालय् जूसां नं थ्व पुण्य हेतु उपकार जुइमा धकाः जिगु धर्म देशना थन हे क्वचाय्का च्वना। भवतु सब्ब मंगलम्। एक एकजना दिनु। जन्मदिनमा प्राणमाया महर्जन, अथे लुनिबा श्रेष्ठ, बिनु तुलाधर किल्लागः, वसपोलपिनि ला जन्मदिनपिं नं निरोगी जुइमा, दीर्घायु जुइमा धकाः कामना याना। अथे किरण शाक्यया स्वास्थ्य लाभ कामना याना चाहिँ अष्ट देवी शाक्य, म्ह मफुम्ह किरण शाक्य व दान ब्यूम्ह अष्ट देवीयात नं निरोगी जुइमा, दीर्घायु जुइमा धकाः कामना या। जन्मदिनपिं नं आयु आरोग्य निरोगी जुइमा धकाः चाहिँ जिं आशीर्वाद बिया। अभिवादनसीलिस्स निच्चं वुड्ढापचायिनो चत्तारो धम्मा वड्ढन्ति आयु वण्णो सुखं बलं। आयु आरोग्य सम्पत्ति सग्ग सम्पत्तिमेव च अथ निब्बान सम्पत्ति इमिना ते समिज्झतु। साधु, साधु। पुण्यानुमोदन यायेगु ला। झी थःथः मदये धुंकूपिं थः थितिपिं न्याति बन्धुपिं लुमंकाः थःम्हं गुलि नं यानागु पुण्य ला वसपोलपिन्त नं अनुमोदन जुइमा, अथे झीपिं नं निरोगी जुइमा, दीर्घायु जुइमा धकाः कामना यानाः फुक्कं मिले जुयाः पुण्यानुमोदन। इदं नो ञातीनं होतु सुखिता होन्तु ञातयो। इदं नो ञातीनं होतु सुखिता होन्तु ञातयो। इदं नो ञातीनं होतु सुखिता होन्तु ञातयो। एत्तावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे देवा अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एत्तावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे सत्ता अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एत्तावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे भूता अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। साधु, साधु, साधु। थ्व भिडियो छिकपिन्त गथे ताल? यःगु खःसा लाइक यानादिसँ, अले सब्स्क्राइब यानादिसँ। सब्स्क्राइब यानादी धुंकाः लिक्कसं च्वंगु गं तियादिसँ। थुकथं सब्स्क्राइब व लिक्कसं च्वंगु गं तीगु ज्या छिकपिन्सं मोबाइलपाखें नं यानादी फइ। मोबाइलय् नं सब्स्क्राइब यानादिसँ, लिक्कसं च्वंगु गं तियादिसँ। थुकथं सब्स्क्राइब व गं तीगु ज्या यानादिल धकाः धाःसा धर्मकीर्तिया युट्युब च्यानलपाखें गुलि नं भिडियो अपलोड जुइ, व फुक्कया नोटिफिकेसन छिकपिन्त वयां तुं च्वनी। भवतु सब्ब मङ्गलम्। साधु, साधु, साधु।